तारी पाछा मोर गइल बारे जिया तोर गइल बा नहीं जीत हमरा नहीं पीत हमरा जीत से उतर गइल बा ए सखी नहीं समझ में आवे ए सखी नहीं समझ में आवे उ तो पूरन बनावे हाय हरे बोला का पाकी हाय हरे बोला का पाकी आवे हाय हरे बोला का पाकी हवा बना के खाली हवा बना के हमरा के फंसा ले लो हवा बना के खाली कर फुटानी हवा बना के खाली कर फुटानी जरी के झर जाता है सही हवा बना के जरी के झर जाता है सही रोज रोज मोबाइल पर तंग करता का कोई रोज हमके बोलावी का कोई रोज हमके बोलावे उ तो झूठो बतावे हाय हरे हम तारा पर कुछ निर्मला बोलल चाहबे न कली मजाक से हमको नहीं तरह संगे गावल चाहिला आ तू लइकर के तू फालतू के रख के बुलाओ तर मौक हो भेसरिंग लगा लो। अरे तरे कहां के बोली है? हां क्या है गौनाई है वेट में रहो वेट में। आ तू का करत तारू लोग से छिपल बा जितना लंगड़ा कह गेलो भियंता बा 99 300 चुप चुप 95 पैसे खूब के कर कहल है अपन तनी मोबाइल खोली तो अपन खेती का खाली पत्तल छाट के दिए तारू तू पत्तल छाटा हो है पत्तल छाट तू पत्तल छाटे ना
लड़चाटा हो। अभी ऐसे कहे के बा ए यही सब कहिला पूंजी है ना शेर बधनिया कलकत्ता दुकान हर न पै लकवार बपै ना हाँ जाने बार न पढ़े एक बार लौके झाट न चश्मे चाहिए झोरी में ये थी न सराय में तेरा रोज रोज हमके लगवले झोरी में ये थी न सराय में तेरा रोज रोज हमके लगवले आखिर तो अपने मन से सोचो कि हमको लोग क्यों गरिया रहे हैं क्या कारण है हमने के गुरु संगे को नहीं कारागारी लिखे कमलवास गरिया तेरे हमारा संग उनकर कारागारी ना होला अभियंता खूब गाड़ी देले ना हमारा संग ऊपर कारागारी नहीं होला अभियंता तरह का जितना देले नु हमारा संग ऊपर कारागारी देखल खोल के यूट्यूब भाई कॉल है बाजी जोरे आपन दोष होला एकरा में तू विचार कर पहले आ तू औरत जात हो निमन से तरह इज्जतदार बन के क्यों नहीं गावे के चाहिए तलू तू लेके आया कबारी में न छन है बताव हो पप्पू भैया बोलाओ तरीका पप्पू भैया इन छनिया के लेके पप्पू भाई कहाँ से 1300 से बेसी मत रुपया दी हो भाई रुपया डाल हो जाए ये कलाकार रुपया खराब बदलपुर गम नहीं सीख जाइबू ऐसे कहे के बा झोरी में थी न सराय में डेरा रोज रोज हमके लगवले बफेरा का कोई नहीं कहलो जाता का कोई नहीं कहलो न जाता उ तो पुरमन संजय सिंह उर्फ मोर पिया भक भकावा मोर पिया भक भकावा मोर पिया भक भकवा 50 रुपया पुरस्कार बैठा भैया तेरे बैठो निर्मला तू हमारा जोरदार कलाकार ना हो हम तोरा सगाई लगे औरत जात हो ना गायब हमारे सन कलाकार तो भूखे मरे लगे एकरा मतलब ही ना कि तू कुछ बोलो बोले कल से रहन सुधार लो रहन सुधार के कौन गाबो हमारा संगे आना तो सूरज पर धूर बिगबू नु तो मलिन ना होई मार्केट खत्म भाई अब धीरे बट सूरज पर धूर बिगलब से मलिन ना होई गावे खातिर कितना लोग गावत लेके सुदर्शनवा जखनी चाह जाई नु तू कहू बढ़िया बढ़िया के खावा खराब बा एकरा ढेर लोग जा घी रहा हमरे एकरा को एगो संतरा के देखावत तनी कैसे कइल जाला कलाकारी कलाकारी दिखाओ ना कुछ बुझाए तो अस्थिर से गाओ फालतू मत बोलो किसी से हम का हम हमरा का करबू हमरा कुछ ना होई ढेर लोग जा घी घियाएला पाछा पर गइल बारे जिया तोर